गोवा पंचायत महिला शक्ती अभियान, रिबिल्ड इंडिया ट्रस्ट, डायरेक्टरेट ऑफ पंचायत गव्हर्नमेंट ऑफ गोवा हांच्या जोड पालवान 7 मेक स्टार वुमन अवॉर्ड 2023 घडोवन हाडपाचे आसले, पूण कांय कारणाक लागून 7 मेक जावपी ही कार्यावळ रद्द करून 14 मेक दवरल्या। ह्या निमतान गोवा पंचायत महिला शक्ती अभियानाच्या वांगड्यांनी पत्रकार परिषद घेतली। पळयात आजची प्रेस कॉन्फरन्स घेवपाक मुद्दम म्हणल्यार गोवा पंचायत महिला शक्ती अभियान आणि रिबिल्ड इंडिया ट्रस्ट गोवा एसोसिएशन विथ डायरेक्टरेट ऑफ पंचायत गव्हर्नमेंट ऑफ गोवा वुमन्स अवॉर्ड 2023 हो आमचो कार्यक्रम कालच्या 7 मेक जावपाचो आसलो आणि तो काही कारणांक लागून आमचे सीएम पंचायत मिनिस्टर तांकांय टायम नाशिल्ल्या कारणान हो आमचो आज 14 मेक प्रोग्राम जातलो। त्या प्रोग्रामाक हांव तुमकां सगळ्यांक आमचे गोवा पंचायतीच्या वतीन सगळे इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आसा ऑल पंचायतीचे मेंबर्स आणि तसेच जिल्हा पंचायतीचे मेंबर्स हेंच्यांनी सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाक येवपाचे। गोवा स्टार वुमन अवॉर्ड टोटली इंडिविज्युअल आसा ते 14 कॅटेगरी दिता। आपली पहिली कॅटेगरी आसा ती डॉक्टर कॅटेगरी, सेकंड वन इज टीचर म्हणजे जे 12वी आणि सकयले जे स्टँडर्ड्स आसा तांकां शिकयता ते। नेक्स्ट इज इंजिनियर कॅटेगरी, ताची फुडली कॅटेगरी आसा ती एंटरप्रेन्योर। नेक्स्ट इज लॉयर कॅटेगरी, नेक्स्ट इज गव्हर्नमेंट सर्वंट कॅटेगरी, आर्टिस्ट कॅटेगरी, प्रोफेसर म्हणजे ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन PhD लेवलचेर जे शिकयता ते। नेक्स्ट इज स्पोर्ट्स पर्सन कॅटेगरी, सोशल वर्कर कॅटेगरी, मीडिया पर्सन कॅटेगरी, पॅरामेडिकल कॅटेगरी, डिफेन्स पर्सनल आणि एग्रीकल्चर आणि फार्मर कॅटेगरी। हे टोटल 14 इंडिविज्युअल लेवलचे अवॉर्ड दिले वयतले। And Abhay Bamaikar have organized a program where they will also outreach and felicitate some of the women's NGOs who have been helping us all through and who are in future going to associate with us, and with as a team with the main focus and aim to empower women leaders and to do meaningful activities in our villages. That is the main trust of Mahila Shakti Abhiyan, because otherwise, because of the Mahila Shakti Abhiyan, all of us as one family, we associate and share each other's experiences and lead these elected women forward. गोवा 365 खातीर विन्संट रोजारियो, श्वेता गांवकार आणि निखिल जल्मी।